माँ ह मोर बर एक कुर्ती लेके लाइस हे अभी, तेल मैं इसने ट्राई करके देखत। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे एक मोर छोटे से ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, वीडियो म बने रहव, का कहत हन तेल सुनो। कल हे संगवारी हो कृष्ण जन्माष्टमी, त मैं ओखर लिए पोशाक लाहूँ कान्हा भगवान के जो भी चीज रहिथे तेला, लेकिन मैं एला कल नी पहिनाव संगवारी हो, एला पहिनाहूँ मेहा राधा जन्माष्टमी बर संगवारी हो, काबर के अभी बर कान्हा बर हवय पहिने बर कपड़ा। कोंदी हो गए। माँ बोले नहीं के तमा। कहीं पूछा था। का था बोला? संगवारी हो, माँ ह मोर बर एक कुर्ती लेके लाइस हे अभी, तेल मैं इसने ट्राई करके देखत रहेंव, कइसे दिखत अइसे के ठीक ठाक लगिस, ठीक हे, अच्छा लगिस। बने रहो ब्लॉग वीडियो मा। कल जन्माष्टमी हे अउ हमर लड्डू, कल जन्माष्टमी त हमर मोहल्ला म होथे जन्माष्टमी। अउ देखा, अउ आज तैयारी हो जी संगवारी हो, अउ मस्त आड़ू संग तको आही संगवारी हो, झांकी धमाल आही, कार्यक्रम पूरा रही, मतलब सुबह से चालू होथे। बने रहो वीडियो मा। कुछ बोले मिस्टेक होथे। हो, कल जन्माष्टमी हे, त मैं हा वीडियो बनाए बर। हाँ। मैं वीडियो बनाए बर। हाँ। बोलन तो देवो, वीडियो बनाए बर। ए दे, पहिने हाँ, वीडियो बनावत रहत हँव। अउ एती तो, एती दे। ताला लगा हूँ। हाँ, समार रहिथे तेमा। मैं आहा संगवारी हो छत मा, काबर कि छत मा नहीं बनाऊँ वीडियो, त छत मा आहा संगवारी हो वीडियो बनाऊँ। अउ आप मन ला दिखत होही राधा कृष्ण भगवान, हमर छत मा लगे संगवारी हो राधा कृष्ण भगवान। अउ कइसे दिखत हे तेन बताहू मोला, तो ए दे दिखात हूँ मैं पीछे कैमरा से। देखो संगवारी हो, कइसे दिखत हे तेला बताहू। अउ मैं जात हूँ छत मा, काबर कि मेहा वीडियो बनाहूँ, हाँ, बनाहूँ संगवारी हो, काबर कि काली जन्माष्टमी संगवारी हो। का कहूँ, कुछ हिलही त गिर जाही। त बताओ संगवारी हो, का बताहूँ? खुदे समझ म नइ आय का कहत हँव तेन। चुपचाप रहूँ, चुपचाप रहूँ त वीडियो बनाए से का मतलब, बताओ ना, बंद कर देते हैं। त संगवारी हो, हमर साइड मतलब कृष्ण जन्माष्टमी के दूसरा दिन झांकी होथे, मतलब कृष्ण भगवान के लीला जो भी रहिथे, मतलब झांकी अउ धमाल अउ डीजे धमाल अउ कोई भी गायिका या कोई भी मतलब कार्यक्रम सुबह से चलते रहिथे दोपहर से। त ए टाइम आरू साहू आही संगवारी हो, तो आप मन ला देखाहूँ वीडियो के माध्यम से, तो आप मन ब्लॉग वीडियो मा बने रहो, जेखर से आप मन ला वीडियो देखे ला मिलही। त देखाहूँ संगवारी हो, आरू साहू आही तेला। अउ सुबह से कार्यक्रम मस्त बेहतरीन बेहतरीन कार्यक्रम रहिथे संगवारी हो, प्रस्तुति। त आप मन ला देखाहूँ मस्त मस्त वीडियो संगवारी हो। अउ हमर मोहल्ला म हवय राधा कृष्ण भगवान, तेखर रामायण वामायण चलथे, मतलब 12 बजे ले ओखर जन्म, राधा कृष्ण भगवान के जन्म के होत ले हमन वहाँ रहिथन। ओकर भी वीडियो बनाहूँ संगवारी हो, अब आप मन ला देख। त संगवारी हो, कल इही जगह होही। संगवारी हो, हमर मोहल्ला म ही कृष्ण जन्माष्टमी मनाथे, त इही जगह होही। संगवारी हो, लाइटिंग वाइटिंग लग गे अउ सुबह के माहौल अलग रही। अउ अभी